संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला प्रश्न क्रमांक 2 ला हल करके देखाहूँ, ठीक है। तो प्रश्न क्रमांक 2 का बोलत हे, राधिका रात के खाने में 2 सही 1/2 रोटी खाती है। कौन? राधिका ह रात के जब खाना खाथे त वह 2 सही 1/2 रोटी खाथे, ठीक है। तथा उसकी बहन गीतिका 10/4 रोटी खाती है। अउ ओकर जेन बहिनी हवय गीतिका, ओहा 10/4 रोटी खाथे, ठीक। प्रश्न ये हवय, बताइए क्या दोनों बराबर रोटियां खाती है? तो का बोलत हे प्रश्न हा, राधिका हवय जेन जब रात के खाना खाथे तो ओहा 2 सही 1/2 रोटी खा देथे, ठीक। अउ जो ओकर बहिनी हवय गीतिका, वो ह रात के खाना म 10/4 रोटी खा देथे। प्रश्न ये हवय कि का दुनों झन बराबर रोटी खाथे? ठीक है, तो चलो इही ला हमन हल करके समझबो। ठीक है, एकर उत्तर ला हमन निकालथन। तो संगवारी हो, एमेर मैं लिखत हूँ सबले पहली हल। ठीक, हल लिखे के बाद मैं लिखत हूँ दिया गया है। ठीक है, आपो मन लिख ला, दिया गया है। ठीक है, तो एमे लिखव, राधिका रात के खाने में खाती है। ठीक है, रात के खाने में का खाथे वो हा? 2 सही 1/2 रोटी। ठीक, राधिका रात के खाने में खाती है कतका कन का जी? 2 सही 1/2 रोटी। ठीक, समझ में आत हे अतका हा कि राधिका, प्रश्न खुद बोलत हे, एकर सेती तो लिखे हूँ दिया गया है, राधिका रात के खाने में 2 सही 1/2 रोटी खाती है। इही ल मैं लिखे हूँ, राधिका रात के खाने में खाती है कतका कन? 2 सही 1/2 रोटी। ठीक, ए मेर चाहो तो आप मन हा ऐसे ला लिख सकत हो, थोड़ा आप मन ला अजीब लग सकत हे, खाने में रोटी खाती है। ठीक है, ओकर बाद लिख ला 2 सही 1/2 रोटी। ठीक है, अब का हवय, ये जो हमन ला दे हवय, ये तो हमन ला मिश्र भिन्न के रूप में दे हवय, 2 सही 1/2। ठीक है, तो एला भिन्न के रूप में कैसे परिवर्तित करबो? ये 2 ह लिखाही धन, है ना, ऐसे 2 धन एती का है 1/2। ठीक है, अब एकर हर में कुछ नहीं है तो लिख दो 1। ठीक, अब का करो, तिर्यक गुणा 2 के गुणा 2 से, तो 2 गुणा 2, बीच में धन हवय। ठीक, अब एकर गुणा एकर से, तो 1 गुणा 1। ठीक, और नीचे वाला मन के गुणा नीचे वाला मेरा, तो 2 गुणा 1। ठीक, चलो एकर गुणा करो, 2 दूनी 4। ठीक, हो गए, 2 दूनी 4 धन 1 एकम 1, और यह 2 एकम 2। ठीक, 4 और 1 कतका हो गए? 5, नीचे में का है? 2। ठीक, मतलब आप मन देखा, ये 2 सही 1/2 ला जब हमन साधारण भिन्न के रूप में बदलथन तो का आथे? 5/2 रोटी आवत हे। तो ए मेरा लिख देथव मैं, हाँ, ये बराबर हवय 5/2 रोटी के। काबर जब एला हल करत हन तो हमन ला 5/2 मिलत हे। आप मन देख लो, एला जब हल करत हन तो का मिलत हमन ला? ये चीज मिलत हे। तो एला इसे लिख देथन। ठीक, अब आगे बढ़थन। अब संगवारी हो लिखथन कि का बोलत हे, उसकी बहन गीतिका 10/4 रोटी खाती है। तो लिखे हो गीतिका रात के खाने में रोटी खाती है, कतका कन? 10/4 रोटी। ठीक, तो संगवारी हो एला देखा हो, ये ह का हरे, 10/4 लिखा है, ये भिन्न के बड़े रूप में है, एला हमन सरलतम रूप में लाना चाहत हन। सरलतम रूप में का करे पड़थे? कोई भी समान संख्या के एकर अंश अउ हर में भाग देबर पड़ही। ठीक है, तो जैसे 10/4 लिखा है, ठीक है, त कोई भी ऐसे संख्या से भाग दव, ठीक है, समान संख्या से भाग देना है। ठीक है, तो 10 दोनों सम संख्या हरे, दिखत हे आप मन ला, 4 भी सम संख्या है, 10 भी सम संख्या है। तो एमा हमन 2 के इसे भाग दे देथन, ठीक है, ऊपर नीचे दोनों मा, ठीक। तो जब 10 मा 2 के भाग देबे तो का मिलथे? 10 मा 2 के भाग देहू तो आप मन ला मिलही 5, ठीक है। 4 मा जब 2 के भाग देहू तो आप मन ला का मिलही? 2, ठीक है। तो ये हा का हो गए? एकर सरलतम रूप, ठीक है, सरलतम रूप मा आ गे। तो एकर मतलब का है? 10 बटे 4 ला यदि छोटे रूप मा लिखबो तो का लिखाही ये हा? 5 बटे 2। तो एमेर लिख देथन 5 बटे 2 और एती बर रोटी, तो एमेर लिख दो रोटी, ठीक। तो संगवारी हो, देखव, राधिका भी रात के खाना म 5 बटे 2 रोटी खाथे, गीतिका भी रात के खाना म 5 बटे 2 रोटी खाथे, मतलब दोनों कोई बराबर रोटी खावत हे। तो वही पूछे रहिस हे, बताइए क्या दोनों बराबर रोटियां खाती है? तो एकर उत्तर आही हाँ, ठीक है, राधिका और गीतिका रात के खाने में बराबर रोटियां खाती है, ठीक। तो संगवारी हो, ये तरीका से ये जो प्रश्न हवय, वोला हमन हल कर पाएन। और यदि जो आप मन ला समझाए के जो प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो चैनल ला सब्सक्राइब करे बर झन भुलाहू और घंटी के बटन ला दबाए बर तो बिल्कुल भी झन भुलाहू। एकर से आप मन ला ये फायदा होही कि जब भी मैं हा आप मन बर वीडियो अपलोड करहूँ, ओकर नोटिफिकेशन सबसे पहली आप मन ला मिलही और आप मन वो वीडियो ला सबले पहली देख पाहू। साथ ही संगवारी हो, प्रयास करहूँ मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ म पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन तक पहुँचाए के, खासकर वो गरीब लइका मन तक जिकर आर्थिक स्थिति ह खराब होए के कारण वो मन प्राइवेट स्कूल म भी नहीं पढ़ सकय और न ही वो मन ह कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, एक प्रयास जरूर करहूँ कि आपके माध्यम से और मोर वीडियो के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के कोई गरीब लइका ला शिक्षा ह निःशुल्क रूप से प्राप्त हो सकय। तो ठीक है संगवारी हो, हमर भाषा हमर पहचान। जय जवान जय किसान, राम राम जय जोहार, जय छत्तीसगढ़।